ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंसिया। हाँ रे गुच्ची, बताबे। साला जिपरहा बरोबर 5 बजे रात ले फोन लगात हस। ते मन तो भी 7-8 बजे उठात हस भाई। चला ना आवा ना यार, महाराज आ गे हे। महाराज कहत हे तुमन नइ आहा ना, त ओती चल दहा मैं कहत हे। अरे गुच्ची, हमन तो तीनों भाई पूरा रेडी हन यार। ये दे तैयार हो, गोल्डियो आ गे हे। हमन ह 4 बजे रात के उठ के नहा धो डारे हन, पूजा में बैठना हे कहिके। हाँ, हाँ, पानी कतका ठंडा रहिस हे, तेमा नहाए बर लागिस हे पूजा के चक्कर म। ये साले करिया काका उदार वाला मन ह ना अगोरत हे। वही मन ला अगोरत अगोरत अतके टाइम हो गे हमन ला। तेकर दाई कसम पा जाहा ना, त घेंघा ल धर के अलगा दहा ओमन के। देख यार, जल्दी फोन लगाओ ओमन ला, जल्दी आवा यार, फेर महाराज चल दिही ना, त रात के 12-1 बज जाही पूजा करत ले। 36 जगह बुक हवय इहू हा। अरे त महाराज ला समझा के रख ना, बड़े बड़े आदमी मन आथे पूजा पाठ में बैठे कह दे, बनेच बनेच पैसा दान दक्षिणा में देथे कह दे, तहाँ देखबे कैसे नहीं रुकथे। कसनो करके ते महाराज ला भुलवा के रख, हमन आत हन। हाँ ना भाई, ठीक है, ठीक है, लेकिन जल्दी उसरा के आ रहा यार। हाँ, ले ना, ठीक है, ते रख, मैं ओमन ला फोन लगात हूँ। हाँ भाई, ले। अरे जीना है तो पीना है, 36 इंच का छीना है। ओ, जीना है तो पीना है, 36 इंच का सीना है। हाँ, जीना है तो पीना है, 36 इंच का सीना है। शिल्पा शेट्टी बॉलीवुडिया लवीना करीना है। हाँ, पैसा हे ता डेनी डेनियल अउ मिया खलीफा हे। साला करिया, कही उसने कही? इतना मारिया ना साला दाते दांत ला। डाढ़ा ले डारबे बाबू रे। मैं दूसरा कबे नहीं करत हँव भाई, पैसा हे ता आगू करिश्मा पाछू करीना हे कहत हँव। मोला लागथे कि तैं गाना ल तरीका सुने नहीं आस। साला, गाना के पीछे में पड़े हस अभी तक ले। अतका टाइम कैसे हो गिस तेला बता तैं हा। जानत हस कि नहीं तैं हा कि दुर्गा पूजा में बैठना है आज बिहन्ना 6 बजे ले कहिके। बाबू रे, 8:30 बजती आ गे हे अभी। अरे, 9 दिन ले नवरात्रि चली कहिके ना। कल रात के ना हमर इहाँ मुर्गा बकरा बने रहिस हे। अउ का दबा के खा दे हे। अउ 4 बजे उठ गे रहेंव भाई महू हा। लेकिन 2 घंटा तो सेफ्टी के ले दिस कह दे। हाँ, वो गोल्डी का तइसने हो गे मोर संग। अब 9 दिन ले खाए बर नी मिली कहिके दबा के खा दे हे यार। तोर सकल ला तो देख के मोला ऐसे लगत हे कि 9 दिन ले काय काय खात नी बने अउ काय काय करत नी बने, तेला कलेच रात के सफा कर डारे हस तैं हा। हाँ, हाँ, अच्छू भैया सही कहत हे, तैं तो पूरा लस्त दिखत हस। यार, तुमन कैसे कैसे गोठियाथा, मोला कुछ समझ नहीं आए। चला, चला, पूजा में बैठबो, लेट होही। त साला करिया, तोला अगोरे हन तसने कर बोंगवा दार वाला ला अगोरबो कि नहीं? अरे अच्छू बच्चू भाई, ओमन पहुंच गे यार। ओ टूरा ला ना दूबी उबी फूल पान बने भिड़ाए हे ओ पारा के टूरा मन हा। मोर करा फोन लगाइस दार वाला, चल ना यार दूबी ला तोरे जाबो कहिके। मोला चुचकार के खेद दे हे। वो दूबी सुबी खोजे वाला काम हे, एकदम अस्कट वाला काम हे कहिके ना मोर दिमाग खराब हो जाथे। हाँ, चल ना बाबू रे, तैं टेंशन काबर लेथस, ओकर तोला अच्छा वाला काम में भिड़ाहाँ। हाँ, हाँ, चला, चला, चलबो, लेट होही फेर। वो ले मिये, ये दार वाला भाई देखती तो ये होती ना बंगला पान। अरे हाँ, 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 दीदी, अच्छा रे। अउ तैं ओला कैसे करबे? अरे मियाँ बोली है ना, ये पूजा में लागेगी सात ठो पत्ता करके। अच्छा, साला मन ह सबेच काम ला हमीच मन ला भिड़ा दे हे। अउ अच्छू बच्चू मन अभी तक ले नहीं आए हे। कतेक कन पूजा के सामान ला हमीच मन इकट्ठा करे सकबो दुए झन? वो ले मियाँ, वो लोग क्या दूबा उबा दूबी उबी ऐसे कुछ बोल रही थी। हाँ, तो ओकरे बर तो तोला ई परिया में लेके आए हे गा दीदी। हमन के भगवान मन ह पूजा पाठ में दूबी बहुत जरूरी रथे। दूबी बिना पूजा पाठ संपन्न नहीं होय। वो ले मियाँ, ये दूबी कैसा होती, मेरे को भी दिखाती रे। हे, जो जो है बीबी, ये ले देख, देख नीचे नदी में हरे दूबी। वो ले मियाँ, ये तो कांदी जैसे दिख रही है, वही है क्या दूबी? हाँ, ये हरे दूबी। एला हमन जब तक एमे ले ओती लेके जाबो नहीं ना पंडाल में, तब तक ओमेर के पूजा चालू नहीं होय। वो ले तो गोठियाती क्यों है, जल्दी जल्दी उपकाती न रे मियाँ। अरे हाँ, हाँ, चला, चला, तहूँ जल्दी उपका ला, त जल्दी होही। वो ले, हव रे मियाँ, हव रे मियाँ। अउ कतका बेर आही गा? 1.5 घंटा ले जादा हो गे मोला बइठे बइठे। अभी मोला कई जगह अभी पूजा करे जाना हे। अरे महाराज, फोन लगाए रहेन टूरा मन ला, आते छन कहिस हे। अरे तुमन असने लेट करिहा त मैं भाग भूगी जाहाँ भाई। अरे महाराज, नहीं, नहीं, उसने गलती मत करिहा, भूल से मत करिहा भाई, उसने में तोरेच घाटा हे। अरे मोर काय घाटा हे यार? अरे महाराज, वो टूरा मन आथे ना, जेमन जजमान बनी हऊ, वो मन हा फुल फुल बोरा बोरा पैसा पार्टी वाला हे। दान दक्षिणा में तोला दबा के पैसा दिही। अरे हाँ महाराज, हाँ। फुल पैसा वाला हे ओमन हा। अरे रुकबो न बाबू, रुकबो। अउ दूबी उबी कहाँ हे बाबू रे? ये थारी म बोंगला पान तो घलो नी दिखत हे। एकेच ठा हे कस लगत हे बोंगला पान ह। हो जही नी लागे, इच म काम चल जही। अरे टूरा मन ला भेजे हन महाराज, लेके आथे, लेके आथे अउ। हाँ, ठीक, ठीक। वेले मियाँ भाई दार वाले, एती महाराज तो आके बैठ गई हे। अरे सही टाइम म लाए हा नी लागे, लावा, लावा, काय? अरे महाराज, एमे बोंगला पान अउ दूबी उबी हे। हाँ, हाँ, लावा देवा मोला। चल गा बीबी, तहूँ पूजा में बैठबे ना। वेले क्यों नहीं बैठेगी रे? हाँ, हाँ, बैठेगी। हाँ, चल आ त ओती खड़े रहबे। हाँ, त एकर के बैगा कोन बनत हे? ओला शुरू बांधे बर लगही। वो जजमान मन के आए के पहिली ये काम ला शुरू कर देथन। अरे हाँ, हाँ, महाराज ठीक कहत हा। बलावा, कोन बनत हा बैगा, आगू म आवा। जा गा चंदू बैगा, तोरे पारी शुरू हे। अच्छा, मोर पारी शुरू हे। हाँ, तैं बैगा बनबे त एती आगू म तैं आ शुरू। हाँ, अउ एक बात सुन ले रहा कान खोल के, एमा मेन जजमान डौकी डौका जरूरी हे जी। अरे हवय महाराज, हवय, हमन कर सबके व्यवस्था हे पूरा, एकदम रसियन। माता जी बैगा, सबले शुरू आप मन ह। माता जी के आगू म कलश ल पकावा, दिया बार के। हव महाराज। दीप ज्योति परम ज्योति, दीप ज्योति जनार्दना। यत पूज्यतम महादेवी सर्वकार्येषु सर्वदा। हाँ त बैगा, अब 9 दिन ले तोर एक ठा मेन काम हे, ये दिया हा बुझाना नहीं चाहिए। हव गा महाराज। हाँ, विशेष ध्यान देना तोला ये बात ला। ओ टोनी टमानी मन ला बचा के रखबे एला। हव गा महाराज। देखा यार, तुंहर संगी साथी मन ला फोन लगावा, ये 2 मिनट के पूजा हे कहा मात्र, जल्दी आवा कहा। बस 2 मिनट के पूजा हे कहा, ज्यादा टाइम नहीं लागे, जल्दी टाइम निकाल के आवा कहा। हाँ, हाँ, अरे हमन पहुंच गेन गा महाराज, पहुंच गेन। अच्छा, तुई मन हरा, बहुत लंबा उमर हे तुमन के, याद करते साथ पहुंच गया। चला, चला, बैठिया ना, सबके सब पूजा मा। अरे हाँ, ओकरे बर तो आए हन, लेकिन जल्दी करिया पूजा ला। हाँ, चला, बैठ जाओ, बैठ जाओ, ओइच करा। बोल दुर्गे मैया की जय। बोल शेरवाली मैया की जय। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। ओम ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चै नमः। ओम दुर्गाभ्ये नमः। श्री ह्रीं क्लीं दुर्गाभ्ये नमः। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चै नमः। ओम दुर्गे दुर्गति नाश्यै नमः। श्री ह्रीं क्लीं दुर्गाभ्ये नमः। हाँ तो बोलिए प्रेम से दुर्गे मैया की जय। हाँ तो जजमान मन, बैगा मन, ये मेर जतका पूजा पाठ के सामान हे तेला भगवान में अर्पण कर दहा अउ भगवान ला भोग लगा दहा दुर्गा माता जी ला। अउ मोर दान दक्षिणा के पैसा ला जजमान तुहा पकड़ लिहा। हाँ महाराज। अउ ओला मोर घर में दे आहा, मैं जात हों ओती अउ पूजा पाठ करना हे मोला। अपन स्वेच्छा से जो भी हो सके तसना दान दक्षिणा दिहा। हाँ महाराज, ठीक हे जी। हाँ, हाँ जी, चला ठीक हे, मैं जात हूँ। मोला ओती थोड़ा पूजा पाठ में जाना हे। हाँ महाराज, ठीक हे, ठीक हे। हाँ, हाँ, लेवा जी, चला जी।